जय जोहार संगवारी हो, स्वागत हे फिर से मोर नवा वीडियो में। त संगवारी हो, अभी हो गे सुबह अउ मैं अभी दुकान में हूँ, अभी दिखात हूँ। अभी मोर घर में काम चलत, देख सकत हो संगवारी हो। अभी पापा मन जो धान आए रहिसे, ओला ओसात हे अउ मस्त अभी एक एक साइड करत जात संगवारी हो। त बताहू आप मन घर काम होए कि नहीं होए हे धान के? त हमर घर तो संगवारी हो अभी काम चलतेच हे धान वाला, देख सकत हो। अभी पूरा उड़ाही, जेला बोदरा कहिथन, बोदरा मन उड़ जही, ओकर बाद संगवारी हो सब ला पैक करही, ओकर बाद फिर एकला एक जगह एक करके सोसाइटी जाही संगवारी हो। त अभी टाइम हे ओकर बर, देख सकत हो संगवारी हो, कतका बढ़िया अभी सब झन के काम चलत हे। अब मैं चुपचाप वीडियो बनात हूँ, मैं काम वाम नहीं करत हूँ। बात भी मतलब ऐसे हे कि अच्छा से उड़त नहीं हे, त फिर न का एला उड़ाए के बाद ना एला फिर से एक बार अच्छा सुखाए लगही 2-4 दिन। अभी का हे ना, एला कम से कम सुखाए में 2-4 दिन अउ लगही। भले अभी उड़ात हन उड़ाए बर, लेकिन उड़ाए के बाद ना संगवारी हो, कम से कम एला ना 3 से 4 दिन ना अच्छा से ना धूप में सुखाए बर लगही। सूख जाही, तेकर बाद फिर वो बोरा मन में पैक होही। पैक होए के बाद तभी मतलब जा पाही सोसाइटी, काबर अभी बहुत ज़्यादा गिल्ला हे। गिल्ला होए के वजह ये हे ना कि मतलब हमर जो धान कटे हे ना, वो रात में कटे हे। त रात में का होथे संगवारी हो कि मतलब ना जो शीत गिरथे ना, शीत, तेकर वजह से नमी हो जात रहिथे। वो करथे डायरेक्ट हार्वेस्टर में ना, तो नमी के वजह से ना पूरा मतलब गीला टाइप के हो जाथे। त अभी सुखाए भी रहे बहुत दिन तक, तभो ना अभी तक पूरा अच्छा सूखे नहीं हे। देख सकत हो अभी उड़ावत हवे, तो उतना अच्छा से मतलब ये नहीं हुआ। तभो लगे ना, तो उड़ाए के बाद ना ओला ये करेंगे धूप में। तो ठीक है संगवारी हो, बने रहा ये ब्लॉग में। तो देख सकत हो ये हरे पूरा धान ये सुखात हवन, भैया बैठे हवे, बेचारा थक गए हे, ए डहर मन काम करत हवे। तो ठीक है संगवारी हो, तो मिलथन। अब देख सकत हो ये हरे बाहर के नज़ारा, आज के मौसम तो सुहाना है, मस्त है। ये जस्ट हमर घर के बाहर के नज़ारा हरे, ठेला मन लगे हे, देख सकत हो, जेला चाट गुपचुप खाना रही ते मन आ जाहू। तो ठीक है संगवारी हो, मौसम के मजा लेवा। और ब्लॉग अच्छा लगिस होही तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करहू, सब्सक्राइब कर दू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।